जगद्गुरु सेवालाल। ईश्वर सिंह। गुरुदत्त महाराज की, मोहन महाराज की। चराचरेमा वास करेवाळ आदि माया शक्ति, वो गुरुन वंदन करतानी आजेर कार्यक्रम मार भेनेर घर। शाबास। और बाद मार भेनेर घर। मारो मामा भजन करी और लाडकी बेटी। हाँ, शाबास। गुरु घर आज भजनेर कार्यक्रम छ करन मन मालक के लागो। म के लागो जाऊच बा। मन कोनी के लागो? वोन मालम छे के ई आवाज कोनी होते तिकडे। कोनी, कोनी, म्हणजे आंग आहे तो मार भेनेर घर। पण घरेर निर्मळपणा आणि घरे मुंडागर दोई झाड देखतानी मने मय प्रसन्न वाटलो, मग काही केर कोण होता, आपण पहिली बार केर होता। ना, पहिली बार केळू लागे नाही, अब केला वाचो केत नव्हतं। आणि वर बाद मार भेनोई भक्त गुरु दत्तेरो। आणि मन आचो वाटो एकंदरीत बा महाराजेरो आणि केर तात्पर्य म्हणजे मार भेन घरे माई साफसूफ, साफसूफ, ओरो रांगण। हावनी। करतानी, ये गुरुदेवेन वंदन करतानी आंगेर कार्यक्रम सुरुवात करा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। अरे वा। गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु। करतानी रमेश महाराज, आज एकादशी, मोक्षदा एकादशी, आणि मार भेनोई पारायण लगा मेलो छ, गुरु दत्तेरो। करतानी वो आपण भजन करा। जय गुरु। वा भाई, वा भाई, वा। जय गुरु दत्त, नमो विधाता। जय गुरु दत्त, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु। मंगल नाम तारो, करुणा कर करुणानिधि। हाक मारले। अब एक शब्द माही गणरायान हाक मारा। शाबास। जळ लावूं जमुनारो, माळ लावूं फुलारो। तारो पूजन करू गणराज रे। अरे, सुंदर। धन मांगो तो राख लगायो, हा। बाळ मांगो तो ब्रह्मचारी किदो। भगवान, तार कनती धन मांगू तो तार कन काई छे, तो फक्त राख लगान हिंडरो छी। आणि बाळ मांगो छो तो ब्रह्मचारी करो। तार कनती तो तू ब्रह्मचारी छी, तू कतेती देवाळो छी, हानू करू। आणि झाड वतान घर वाळेन। हा। दाव मांडो माहू रगडेन। शाबास। कसे वेडे वेगे ऋषी मुनी। काही वाट लागता रे ध्यानी। काही मागे भिकारी देवेन दाव। अधीर दूर करो। असो मारो गुरु तेरी महिमा छ। हा। करतानी काई कुसुम गुरुदेवेन। हा। गुरु दत्तेन विनंती बारंबार। भजने माझो एक बार। गुरु दत्तेन विनंती बारंबार। तारे नामे तीन गारा घोर। हमनेन करेनी विचार। तन मनेती मारा पुकार। भजन। गुरु दत्तान विनंती बार। आखी माई भरो अंधकार। दया मुक्ती वता द्वार। तारो दास वेरो रे लाचार। गुरु दत्तेन विनंती बार। भोळो भोळो बालक पामरा। अंधकारेन कर द रे दूरा। जरा बुद्धीन दे द आधार। गुरु दत्तेन विनंती बार। लूट नाके रे सगळा विकार। गती गती तिथे चढला। केरो चव्हाण दे दया दारो। की गोपी गोपी रे भजना। दास केवो रे स्वभाव हरि भजन बिना। हरि। हो, हो, हो। उमर आपण पूर्ण चली जावच। हा। आणि शेवटी आपण ध्यान करायचा। का आपण उमर आपण पूर्ण चली जायचं। हा। करतानी मानव जन्मेमा आये बा। हा। आत्याचो काम करन जावं लागच। वा। हरि भजन लेणो लागच। बरोबर। जन मोक्ष पदेन मनक्या चलो जावच। हा, शाबास। ए तारो जन्म वाच नाम। अरे सोने सरीको तो न देह मळो छ। चालो जीवड़ा पुरी बणा। ओर करता काई केगे छ रमेश भाऊ? हा। सोने सरीको तोन देह मळो छ। अरे वा। चालो जीवड़ा आणि कुडी बळ छ। अरे। नाम लार छ, जू आवछ, जू जावछ। हा। अन मनक्यारे जलमे मया। अरे नटकरपणी तोन जीवन मळो। काळ कुटेला रे कोनी कळो नामला। काई केगे छ? हा। मनक्यारे जलमे माई आपण आये। हा। तो लार काईतरी कीर्ती करन जाणो छ। ईश्वर सिंग बापू के लागो, चलो जो भलो कानी मरजो, कीर्ती करजो करे। करतानी करे छो। हा। क्षणोक्षणी हाच करावा विचार, तरावया पार भव सिंधू। शाबास। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। हाय। संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची। हा। तुका म्हणे ही लोकाचे व्यवहारे, नाक डोळे धरो भरून पाहावे। करतानी मानव जन्मेमा आयेरे बाद। हा। ई येवनी पुन्हा मळेनी रे मानवा। हा, तारो तोन कळेनी रे। ई येवनी पुन्हा मळेनी रे मानवा। हा, तारो येवनी पुन्हा रमेश भाऊ, काई केगे छ? येवनी पुन्हा मळेनी रे मानवा, तारो तोन कळेनी। ओच प्रकार दिवो बळच। हा। आपण दिवेला हेट जे अंधारो रच। हा, जो जेन जेन कळेनी, बरोबर छ। हा, स्वतः स्वतःला कळेनी। हा। करतानी हाई मनुष्य येवनी खूप दुर्बळ छ। हा, ठप जमा, जमा, हा, जमा। हा। अन नर जलमा सुंदर काया। पले पले मा जाय रे वाया। तेने माई पाणी भळेनी रे मानवा। तारो येवनी पुन्हा। करताणी आछेरे संगतीमा बेस। मने माहीर काढणारे दोष। करो सुख पत मळिये रे मनवा। हरी। करताणी ये जीवनेमा आयेर बाद। हा। आछे आछे काम करन चल जावा। बरोबर। बाई बापड़ीन मारो केणो छ का निर्मळ रो। हा। मार भेनेर घरे माई देखो तम कतरा स्वच्छता छ। हा। आंगणेर माई, घरेर माई। हा। करताणी येन लक्ष्मीर वास कच। शाबास। करताणी काई केगे छ। हा। आंगे वजे लोक चले जारे छ। हा। लारत लारे लोक तरी ओर देखताणी शेजारी पाजारी ओर उपदेश देताणी काम करेन राहत। अन काई ले जावा, काई दे जावा। हा, कीर्ती जगेमा मेल जावा। अरे काई ले जावा, काई ले जावा, कीर्ती। वा भाई वा भाई वा, काई ले जावा। मारो मामा, मारो गुरु मामा, हा। भजन करतो तो। हा। जगेर माई हाईवे बिंदोरेर पार्टी फेमस थी आंगेती। हा। अन आज मालक आणि चालक, हा। मोहन मामारो छोरा मोटो, हा। माणिक। बोलो, बोलो। हा, पण मला तर देखतो तुम्ही। कराई देख, बरोबरी कोईच कर सके नी। करताणी काई कचा, वो आंगेली चले गे। काई ते। वा भाई, वा भाई, वा। अरे खाणो पीणो रेणो सोणो हर जलम आयो। जीव जलमेन आयो धन, ओ तेरी गतड़ी लायो। हरि भजन गावा, काई दे जावा। वा भाई, वा भाई, वा भाई। मानव जलमेमा आयेर बाद। हा। खाणो, पीणो, रेणो, सोणो, हर जलमेमा भगवान दिनो छ। आओ। परंतु जन जीव जलमेन आवच। हा। जनज ऊ मोतीरी गोठडी सोबत लियावच। खर बात है। करताणी केरे छ। हा। भिया भाई विचार करो, अनमोल जीवड़ा मुठीमा चलो। अज्ञानेरो पड़दो खोलो, सतमार्गेरे वाटेन चलो। अरे हरि गुण गावा काई दे। वा भाई, वा भाई, वा। अशी कीर्ती मारे मामाने करन चले गे छ। हा। अमरगडे पर भगवानेरो भजन चाल। हा। आणि ओत खूप काही लोक बेठर, रमेश महाराज। ओत मार छो भाई, मार मामा, छो भाई वेताणी। हा। ईश्वर सिंह महाराज, वतरा बेठे लोक माईक, हा। तो भाई ये देखो, हा। मार छो लाल, हा। जेन जन्म देवाळी याडी कस विय। हाव। खरंच वो प्रमाण नाम वेताणी चलेगो छ। हा। आणि आज ओनोर लालाला आपण चालरे छा। हाव। करताणी काई कच? हा। खोटे अवगुण सेवकेन छोडो, आपणे लालेरी पीड़ा करो। न्याय नीतीती नातो जोड़ो, संसारेमा करलो रे घोड़ो। अरे प्रभु गुण गावा। हरी। नवीन नवीन पिढी लोकून तो मालम छेई। हा। पण जे जुने लोक छ, हा, वोनून तो अहंकार मालम छ की बा हे माळेवाळ भजन करी, हा, खास ईश्वरसिंग महाराजेरे कट्टर येते। कट्टर छ आणि येते पण। हा। करताणी भगवानेन तो म ऊच कूछू। हा। हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा। शाबास। गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी। शाबास। न लभे मुक्ती आणि संपदा, संत संत देई सदा। तुका म्हणे गर्भवासी, सुखी घालावे आम्हासी।